बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम रब्बी ज़िदनी इल्मा रब्बी यस्सिर वला तुअस्सिर व तम्मिम बिल खैर। ग्रानो स्टूडेंटानो मुंगा तेर क्लास की मुंगा खबर खड़े हुआ क्लासिफिकेशन ऑफ बोन अकॉर्डिंग टू शेप यानी शक्ल पर लिहाज सरा चिकम तकसीम शवे दे आगमन ने मुंगा खबर उकड़े और नन मुंगा खबर को डेवलपमेंटल क्लासिफिकेशन ऑफ बोन यानी यो बोन चिकम दे यो अड़ू के जुड़ी के संगा दादा जोड़े दल स्टार्ट की गे संगा नु दगा प्रोसेस माने मुंगा नन बहस को दयो बोन जोड़े दलो दे अमल ता दे प्रोसेस ता सभी लिखी ओसिफिकेशन ओसिफिकेशन देता ऑस्टियोजेनेसिस में लिखी आगा अमल च बाकी वो अड़ू की जोड़ी की जमों सरा सही शू ऑस्टियोजेनेसिस यो अड़ू की जमूंग सरा जुड़दल शुरू की कला जमूंग सरा एम्ब्रियो जमूंग सरा द 6 to 7 वीक शी यूट्रस की माशूम द 6 to 7 वीक शी बाकी दा प्रोसेस शुरू कीगी सही शू और दा ख़त्मेगी ब्या कला दा ख़त्मेगी पो 25 मतलब दा कंटिन्यू हुई अंटिल 25 ईयर ऑफ एज दा चिकम प्रोसेस दे ऑस्टियोजेनेसिस या ओसिफिकेशन दा जमूं सरा पर दो तरीक़ों कीगी यो ता विली कीगी इंट्रा मेम्ब्रेनियस ओसिफिकेशन और सेकंड वन चिकम दे इंट्राकॉर्टिलेजिनियस ओसिफिकेशन देता एंडोकॉन्ड्रल ओसिफिकेशन हम भी लिखिएगी सही शो हाँ ऑप्शन फर्स्ट मुंगा डिफाइन को इंट्रा मेम्ब्रेनियस ओसिफिकेशन सही शो इंट्रा मेम्ब्रेनियस ओसिफिकेशन आगा अमल दे द अड़ू की चिपा के जमुक सर यो फाइब्रस मेम्ब्रेन चिकम दे कम मेम्ब्रेन फाइब्रस मेम्ब्रेन दा कन्वर्ट शी जमुक सरा सदा बोंदा नो दे त विली कीगी आगा अमल चिपा के जमुक सरा फाइब्रस मेम्ब्रेन कन्वर्ट शी बोंदा दे अमल त विली कीगी इंट्रा मेम्ब्रेनियस कार्टिलेज दा हमेशा कीगी पो फ्लैट बोन की फ्लैट बोन मुंगा फ्लैट बोन विल्यू चिकम बोन तभी लिखीगी यानी द स्कल दा चिकम बोन दे दा स्टर्नम चिकम बोन दे सही शू और दा मख चिकम सुमा अड़ू की दी फेशियल बोन दा टोल फ्लैट बोन करा जी नो दा मन पदे कीगी दा इंट्रा मेम्ब्रेनियस प्रोसेस चिकम दे डेर फास्ट कीगी डेर जर कीगी मतलब द माशूम द पैदा के दोनों मख की दागा कोपड़ी दागा स्टर्नम दा टोल बराबरी सही शू और पसी दोम प्रोसेस चिकम दे अगर जमों सर दे एंडोकॉन्ड्रल ओसिफिकेशन एंडोकॉन्ड्रल ओसिफिकेशन आगा अमल दे पाकि जमूं सरा यो हाइलिन कार्टिलेज कन्वर्ट शी कार्टिलेज दा वा कार्टिलेज बा कन्वर्ट शी बोन दा और दा प्रोसेस चिकम दे मोस्टली कीगी प लॉन्ग बोन की सही शो गोरा दा हाइलिन कार्टिलेज है दा कन्वर्ट शू सदा कार्टिलेज दा कार्टिलेज भी कन्वर्ट शू बोन दा दे प्रोसेस दा दे अमल ता विली कीगी एंडोकॉन्ड्रल ओसिफिकेशन या इंट्राकॉर्टिलेजिनियस ओसिफिकेशन सही शू और दा प्रोसेस दा अमल जमू सर कीगी पा लॉन्ग बोन की सही शू द लिम्स सुमच बोन दी अपर लिम्स की कम बोन राजी ह्यूमरस राजी रेडियस अल्ना राजी पर लोअर लिम्ब के जमुसरा फीमर राजी थीबिया फेबुला राजी नुदा लॉन्ग बोन दी
صحیح شو او دا پروسس چې کوم دی دا ډېر سلو وي صحیح شو دا ډېر سلو وي او دا چې کوم دی 18 نه والا 20 سال په عمر کې کمپلیټ کیږي نو اوسیفیکیشن په لحاظ سره زموږ سره دا تقسیم شوی دی په 3 کیټګریز کې صحیح شو نو یو دی زموږ سره membraneous bone بل دی cartilaginous bone او third one چې کوم دی هغه membrano cartilaginous bone دی صحیح شو اوس 1 by 1 ډیفاین کو چې تاسو پوه شئ نو د اوسیفیکیشن په لحاظ سره بون تقسیم شوی دی په 3 کیټګریز کې صحیح شو 3 کلاسونه دي فرست ون چې کوم دی هغه membraneous bone دی membraneous bone دته dermal bone هم ویل کیږي صحیح شو دا زموږ سره کله جوړیږي تاسو ته معلومه چې کله یو فایبرس ممبرین کنورټ شي بون ته صحیح شو لکه د دې اگزامپل چې کوم دی سکل بون شو وولټ اف سکل چې کوم دی دا سټرنم شو نو دا بون کم بون راځي ممبرین بون کې صحیح شو او ورپسې چې کوم دی دویم انټرا کارټلیجینیس یا چې کوم دی دویم چې کوم دی cartilaginous bone دی هغه بون چې باقي هایلین کارټلیج فردر کنورټ شي کارټلیج نه بیا صدا بون تا نو هغه ویل کېږي cartilaginous bone third one چې کوم دی membrano cartilaginous bone هغه بون چې هغه س ممبرین نه جوړوي او س د کارټلیج نه جوړوي مثال په تور زموږ سره کلیویکل چې کوم بون دی کلیویکل صحیح شو دا کلیویکل بون زموږ سره د membrano cartilaginous bone ټایپ دی نو دا موږ جدا کوو څنګه دا یو بل څنګه موږ جدا کوو دا چې کوم پروسس دی زموږ سره بون اوسیفای کیږي د سنه mesenchymal cell na mesenchymal cells de mesenchymal cell ta stem cell hame लिखेंगे कम cell stem cells चिकला da stem cell da mesenchymal cell زموږ سره convert شي صدا osteoblast تا او اوستیوبلاست بیا د وخت سره سره کنورټ شي بون دا نو هغه د عمل په نتیجه کې زموږ سره membraneous bone جوړیږي او که ان کیس دا mesenchymal cell کنورټ شي بدل شي په سکی په chondroblast cell ته نو chondroblast نه پس هغه کنورټ شي کارټلیج ته بیا کارټلیج بون ته نو د دې بدل کې چې کوم بون جوړیږي هغه ته لیکيږي cartilaginous bone او که ان کیس دا mesenchymal cell زموږ سره هم osteoblast cell جوړ کی او هم chondroblast cell جوړ کی نو داغه په نتیجه کې کوم بون جوړیږي نو هغه ته ویل کېږي membrano cartilaginous bone او ګورئ داسې دا سیل دی mesenchymal cell د زموږ سره جوړ کړل osteoblast ٹھیک ده osteoblast cell صحیح شو osteoblast cell further convert شو بس کې bone کې نو دته ویل کېږي intramembranous ossification او د دې په نتیجه کې چې کوم بون جوړیږي هغه ته membranous bone وایي مثال په تور د دې چې کوم بونز وي هغه څه دي سکل والا facial bone شو sternum شو अच्छा نو دا زموږ سره ریپیټلی فارمیشن اف بون کی پدې کې شو ډیو ټو فایبرس ممبرین دا عمل زر زر کیږي فایبرس ممبرین د وجه او چې کله دا میزنکایمل سیل زموږ سره جوړ کی کونډروبلاست
کانډروبلاست سیل او دا کانډروبلاست سیل فردر کنورټ شي دا کارټلیج ته کارټلیج بیا کارټلیج بدل شي بون ته نو دې ته ویل کېږي एंडोकॉन्ड्रल ओसिफिकेशन د دې په نتیجه کې چې کوم بون جوړي هغه ته ویل کېږي کارټلیجینیس بون صحیح شو دا په کم بون کېږي زیاتره لانګ بون چې کوم دي لانګ بون کې مطلب زموږ سره هیومرس راځي صحیح شو زموږ سره النا راځي صحیح شو او ورسره تیبیا فیبولا راځي دا د کارټلیجینس بون एग्जाम्पल دی صحیح شو او چې کله دا میزنکایمل سیل دا سټیم سیل زموږ سره هم اوسټوبلاست سیل جوړ کی او هم کانډروبلاست سیل جوړ کی د دوه په نتیجه کې کوم بون جوړیږي هغه ته بیا ویل کېږي میمبرینو کارټلیجینس بون صحیح شو د دې مثال چې کوم دی کلیویکل دی د کالر بون هم ویل کېږي نو دا کالر بون چې کوم دی دا کلیویکل بون چې کوم دی دا س د اوسټوبلاست سیل نه جوړ دی س د کانډروبلاست سیل نه جوړ دی نو دې ته ویل کېږي میمبرینو کارټلیجینس بون امید لرم چې تاسو په دې لیکچر پوه شوئ که څه مسله بیا تاسو کولای شئ د لوی الله په امان